होली मजा च नहीं आत यार। अच्छा मजा नहीं आत यार। पूरा कोरोना काल पूरा बर्बाद कर दे भाई। बर्बाद कर दे। सब अंग सुन्ना लागत हे। सब अंग सुन्ना साला। देख तो रे, एक नंबर माल आथे भाई। पूरा रंगे रंग कर देना हे। पूरा चोरंग बोरंग कर चोरंग बोरंग कर देना हे। एकदम ना। चल, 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 चल। होली है। बुरा ना मानो, होली है। होली है। होली है, होली है, होली है। बुरा ना मानो, होली है। ए दादा गा, बड़ मारिस रे, बुरुसली ले फाड़ मार दे रे दादा रे। अरे बुरा न मानो, मजाक है, मजाक है, मजाक है। एतिया, एतिया बेटा, तोरो सन थोकन मजाक हो जाए। दीदी, मोला मोर महतारी असने मजाक करे, मोला मना करे हे नहाना। दीदी। हाँ बहिनी, बता गे। ए भड़वा, हमर पारा के टूरा मन ना अइसे रंग लगा देथे, अइसे रंग लगा देथे, रोगहा मन ला ना कभू कभू मन लागथे कि फाटत ले मारों। अई, काला फाटत ले मारबे ओ? सटका लागे, अंते तंते गोठियाथस तहूँ आनी परवी कहीं के। काय अंते तंते गोठियात हों, काय अंते तंते गोठियात हों? असने चिल्ला चिल्ला के बात मत कर, मारहा चौहर फाट जी दीदी, आज तक का होगे? अइसे कइसे मार देबे रे खेवड़ी? अरे रोगहा कहीं के, अतकी दार कोन मार दे, अपन छोटे बहिनी ला लिपस्टिक छेछरिया के फेंका गे। बुरा मत मानो बहिनी, होली है वो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, अलकरहा गोठबात न्यूज चैनल में आप सबके स्वागत है। अउ आप सब झन ला पता है कि अलकरहा गोठबात न्यूज चैनल में बात हमेशा अलकरहा ही होथे। अउ एसो के होली में का अलकरहा गोठबात है, आप सब ला बताबो जी। अउ हमर इहाँ के होली में एसो का माहौल है, चलो आप मन ला दिखाथन भाई। अबे तो कुछ अलगेच माहौल होगे अबे। हाँ। का करत हस? तोर दाई के डौका करत हूँ। ज्यादा आन तान मत गोठिया, वीडियो रिकॉर्डिंग होथे, वायरल कर दहूँ। रिपोर्टर के कोई इज्जतेच नहीं है। ओ भाई, कइसे आज सुक्खा सुक्खा बैठे हस? आज होली त तोर सेटिंग में रंग लगाए नइ गे हे? गे रहेन भाई। त गे रहे त का होइस? का बताओं भाई, 10च मिनट लेट हो गेन त खेबड़ी अंते करा सेटिंग हो गे। पूरा दबाव बन गे भाई। इसीलिए आप सबको बोला जाता है दोस्तों कि सावधान रहे, सतर्क रहे। देखा आपने कि 10 मिनट की देरी पर एक की सेटिंग दूसरे की सेटिंग हो गई। तो भाई, जब आपकी सेटिंग बुलाए तो इस बात का ध्यान रखें कि 10 मिनट तो क्या, 1 मिनट भी लेट ना होए, भले 3 घंटा पहले पहुंच जाएं। खड़े खड़े इंतजार में पसीना क्या खून सूख जाए, लेकिन पहले पहुंच जाएं, क्योंकि सावधानी सुरक्षा है। और कुछ प्रॉब्लम हो तो कॉल करें अपने मम्मी पापा को। क्राइम पेट्रोल थोड़ी देख रहा है, 100 कर नहीं परवाह। चलाओ।